अस्सलाम संगत मेरा खुशियाबाद लो साईं कोरिया छॾियूं पिया तव्हां बि सोचींदो जॾहिं कोरिया छॾींदा तॾहिं वीडियो रिकॉर्ड करणु शुरू कंदो हा यार जॾहिं कोरिया ईंदा आहियूं त कम सां ईंदा आहियूं ऐं न माण्हू कम सां अचे त पोइ कम ते फोकस करे ऐं कोरिया छॾियूं था वञूं केॾे था उहा बैंकॉक 20 खां 25 ॾींहं उते ई हूंदासीं त हॉलीडेज़ आहिनि त मां चयो कैमरा हाणे वरी खणी छॾिजे ऐं रिकॉर्ड कजे पंहिंजे लम्हनि खे कोरिया छॾियूं था टैक्सी कराए 4 बजे उहा अची वेंदी 15 मिंटनि में ऐं उनखां पोइ दाएगू एयरपोर्ट आहे हिते उतां असांजी फ्लाइट हूंदी डायरेक्ट बैंकॉक लाइ 6 कलाक जी फ्लाइट हूंदी हलूं था सॼी संगत बि उते वियल आहे साईं टैक्सी अची वई आहे नारंगी बैग नारंगी टैक्सी हलो हलूं था बैंकॉक साईं जिंदाबाद संगत ॾाढी चट करे छॾी आहे वार वॾा आहिनि हाणे बैंकॉक में तरीक़े सां वार कटायूं बाक़ी घणो कमु कयो अथई कुझु रेस्ट कयूं हाणे बैंकॉक में मुंहिंजो 5 दफ़ो आहे बैंकॉक 5 अलाए 6 दफ़ो बैंकॉक वञा थो अल्लाह पाक बैंकॉक में रोज़ी लिखियल आहे बाय साईं गिणिया आऊं पर हिन शइ जे बिना नथा रही सघूं साईं की कोरिया जी मिलंदी आहे न फेवरेट आइसक्रीम इहा अथव मिल्क आइसक्रीम वाह जो टेस्ट अथनि साईं आइसक्रीम वठूं था साईं साईं इहो त नोट कोरिया जो 10,000 जो नोट जेको आहे पाकिस्तान जे 2,000 जे बराबरि हमसमीदा माना थैंक यू साईं अची वई साईं आइसक्रीम साईं जल्दी पहुची विया एयरपोर्ट ते अञा 4 कलाक आहे फ्लाइट में पहुचे माण्हू पहिरां कलाक पहिरां पहुचे कलाक लेट थियण खां बहितर ॿुधण साईं हलो मां तव्हांखे बैंकॉक घुमाईंदासीं वरी जिथां व्लॉगिंग मां शुरू कई फस्ट टाइम साईं सवादी खा वेलकम टू थाईलैंड पहुची आऊं थाईलैंड मूंखे 2 ॾींहं थी विया आहिनि थाईलैंड आए हुए पर जेसिताईं एडजस्ट थियूं हाणे एडजस्ट थी आऊं मां कराई आहे बाइक रेंट ॾिसो था थाईलैंड में बाइक हुजणु लाज़मी आहे होंडा क्लिक नालो अथसि 125 आहे पोइ हींअर आहे मुंहिंजो हिकिड़ो माइट फैज़ान उहो थाईलैंड में 1-2 सालनि खां वधीक 2 खां वधीक सालनि खां हिते रहे पियो ऐं सुठी हिकु कंपनी में जॉब कनि पिया त उन्हनि ॾे वञूं था ऐं उन सां मुलाक़ात कयूं था तव्हांखे मिलाईंदासीं फैज़ान भाई सां असांजे ॻोठ जो ई आहे असांजो माइट आहे वेझो ठीकु आहे ख़ुशी थींदी आहे पंहिंजा माइट मिट वारी माण्हू मिले पियो ठीकु आहे संगत हलो मारे वञण खां पहिरां कासे माण्हू वञे ख़ाली हथ न वञे आयो आहे त 7-11 हाणे बेकरी त न आहे पाकिस्तान में जो बम्बई बेकरी जो केक थी वञे हा त इहे हिते न का शइ मिली वेंदी जेकी मां फैज़ान भाई लाइ वठी वञी सघां थो ॾिसूं था छा था वठी वञूं हिकिड़ो हीउ था खणूं कैश्यू नट्स काजू हिकिड़ो को जूस था खणूं सां गॾु ॿुधां 3-4 आहिनि हीअ ऑरेंज सही आहे भाऊ खे वणंदो हिकु भला वॾी चिप्स था खणूं चीटोस हिकु लेस था खणूं केला हुजनि हा फ्रूट माण्हू वठी वञे त माण्हू दर्जन केला वठी वञे 1-1 किलो पियो आहे हाणे 1 या 2 किला केरु वठी वञे बेइज़ती आहे ॿियो हीउ था खणूं कुझु मिठो थी वञे हीउ केक आहे यूरो केक ऐं हलाल बि आहे त हर हिकु शइ हलाल खई अचे नंढी बिस्मिल्लाह सामान वठी छॾियो आहे बसि हलूं था हाणे घर वेझो आहे फैज़ान भाई जो बिस्मिल्लाह पहुची विया संगत गाॾी बाइक पार्क करे छॾी आहे इंतज़ारु कयूं था फैज़ान भाई जो मैसेज करे छॾियो उन्हनि खे
भाई अदा है यार सची सची ये यहाँ तो की छड़ा सची अचो साईं फैज़ान भाई जे घर में पुॼी आऊं इधर फैज़ान भाई जी जगह जिथे फैज़ान भाई रिहाइश पई आहिनि मूंखे हिकु शइ वणी आहे हिन जॻह जी हिन विहाणो ॼण बिरा रोड में पहुची आऊं ॿुधायो इहो आहे साईं देसी माण्हू चवंदो आहे हर जॻह ते साईं महिरबानी महिरबानी भाई वेहो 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 बस तकलीफ़ न कयो भाई वेहो वेहो प्लीज़ पाणी पियूं बिस्मिल्लाह ये फैज़ान भाई छा आहे ही अदा मटन कबाब सुभान अल्लाह वाह साईं बैंकॉक में मटन कबाब ॿ बिरयानियूं बिस्मिल्लाह के भाई अचो पाकिस्तानी बिरयानी है साईं हाँ भाई पाकिस्तानी वाइड रेस्टोरेंट है जो आइलैंड के अंदर पाकिस्तानी टाइप की बिरयानी ॾिसो था साईं स्पेशली पाकिस्तानी रेस्टोरेंट मां फैज़ान भाई असांजे लाइ बिरयानी ऐं कबाब मटन कबाब घुराया पंहिंजा माइट साईं आहिनि बैंकॉक में त थोरो सुख आहे अचो भाई अचो अचो वेहो भाई बिस्मिल्लाह ट्राई कयूं था कीअं पहिरियों स्पून हणूं था हा साईं दर्द है ना सची अञा वियो आहे हिकु निमारो त ख़बर पइजी वई आहे हाणे लंच कयोसीं फैज़ान भाई इलाही सुठो इलाही टेस्टी लंच हो मतिलबु थियो स्पेशली मटन कबाब तव्हांजा वॾा थोरा जो तव्हां थोरा साईं न न तव्हां थोरा अपॉइंटमेंट नहीं असांजे लाइ न साईं न न इहो शर्मिंदा था कयो हीउ ॾिसो था हिननि जो विंडो व्यू हिननि जे अपार्टमेंट खां ॿाहिरि हलूं था थोरो चकर ॾेई था अचूं ईअं भाई हलो हलो माशाल्लाह हलो तव्हां ॿुधायो हीअ आयो त फैज़ान भाई जे अपार्टमेंट जिते रहनि पिया कोंडो चवंदा नंढो अपार्टमेंट हीअ छा आहे हिते छो मेंटेन आहे छा आहे अर्थक्वेक अच्छा हिते अर्थक्वेक आहे साईं ॿुधो था तव्हां ख़बर हूंदी ॿ टे महीना अॻु 7 पॉइंट समथिंग मैग्नीट्यूड जो अर्थक्वेक आयो उन जा ई निशान अथव माशाल्लाह सुठो थियल आहे भाई हीअ कहिड़ो एरिया आहे भाई अदा ये बांगचू ट्रेन स्टेशन बांगचू ट्रेन स्टेशन जे विच में हा सुठो हिते अपार्टमेंट इलाही ख़ूबसूरत ठहियल हूंदा आहिनि कंडोमिनियम घणा फ्लोर थिया भाई अदा हिन में 32 फ्लोर्स सुभाणे अल्लाह फैज़ान भाई ॾे हलूं था हाणे किथे घुमाईंदा फिराईंदा ईअं चकर ॾियाराईंदा हिकिड़ो उन खां पोइ भाई खे बि कंहिं दोस्तनि वञिणो आहे मां बि दोस्तनि वेंदा फिलहाल फैज़ान भाई सां घुमूं मतलब हेतिरनि सालनि खां पोइ अदा सां मुलाक़ात थी हा 1.5 साल खां पोइ मुलाक़ात थी पोइ दफ़े जेकी मुलाक़ात थी त व्लॉग न कयो ऐं तव्हां फैज़ान भाई जो थोरी इंट्रोडक्शन ॾियूं हिन जी माशाल्लाह इलाही सुठी ट्रैवल हिस्ट्री आहे हिननि खे 27 मुल्कनि जी हिन जी ट्रैवल हिस्ट्री आहे इंक्लूडिंग अमेरिका वैलिड वीज़ा अमेरिका जो यूके जो फिलीपींस सुठे सुठे कंट्रीज़ जा हिननि खे वीज़ा मिली चुका आहिनि ऐं हिन जी सुठी ट्रैवल हिस्ट्री बि आहे ऐं बाक़ी रही ॻाल्हि थाईलैंड में क्वालिटी ऑडिटर आहिनि हिकु IT कंपनी में जेकी टॉप 10 में अचे थी वर्ल्ड वाइड असल में ॿुधाइण जो मक़सदु इहो आहे जो महिनत सां ई सभु कुझु आहे ऐं महिनत कंदव त उहा रायगान न आहे ईंदी साईं पंहिंजे घरां निकिता ॿुधाए ऐं स्ट्रगल आहे हर शइ ईअं न आहे मिली वेंदी बसि क्वालिटी ऑडिटर लॻी आहे ईअं न आहे मॉल आहे हिकिड़ो नंढो सो मॉल आहे नालो छा द मॉल मॉल जो नालो ई द मॉल आहे हलो इलाही सुठो मॉल आहे ऐं बैंकॉक न आहे इहो तव्हां छा पिया चयो वञो ॿियो प्रोविंस थो थी वञे नानथापुरी प्रोविंस नानथापुरी अच्छा मां हाणे बैंकॉक खां निकिरी आया आहियूं असां थोरो ॿाहिरि नानथापुरी प्रोविंस आहे हिते एप्पल जो बि हिन पंहिंजो ऑफिशियल आउटलेट आहे ॿुधायो เอวี่เราจัดโปรทุกชิ้นเริ่มต้นครึ่งราคาหมดเลยส่วนสินค้าจัดโปร का promotion पे हले ब्लैक फ्राइडे आ आ ना สะพายเหลือเพียงแค่ अनरिलेटेड नवंबर जो आखिरी वीक ब्लैक फ्राइडे हूंदो आहे हिते इलाही प्रमोशन हूंदियूं आहिनि बाय वन गेट वन स्पेशली बैंकॉक में हिते का प्रमोशन बि थी देवी नाले सां कोई ब्रांड आहे हुनजो इलाही सस्तियूं पर्सूं हलो इहा वरी टेक मार्केट अथव साईं शाओमी जा बैंड ॾिसो था ये हेडफोन्स किचन अप्लायंस सॼा हिते होम अप्लायंस किचन अप्लायंस सभु तव्हां मिलंदा अगरि ये 17 पिया था आईफोन ॾिठा
छा त फ़ोन आहे ये एप्पल जो आउटलेट है संगत ट्रैफिक ॾिसो था बैंकॉक जी कराची ट्रैफिक शारा फैसल जी सॼे कराची वॾी मशहूरु ट्रैफिक पर हितां जी जेकी ट्रैफिक आहे न उहो ज़ोर अथव हिन करे हिते बाइकूं माण्हू घणियूं था रखनि मां बि रेंट बाइक कराई आहे हिन करे हितां जी ट्रैफिक तौबा ऐं हिते ॾिसो सी न पवंदा त इन करे गर्मी हा सीअर न पवंदा इन करे गाॾियुनि में हीटर जो ऑप्शन ई न आहे सिर्फ़ु एसी आहे ऐं हिते बटण बि एसी जो न आहे डायरेक्ट हिते रखंदो पाणे एसी हली बसि एसी बटण बि न आहे माना फैन ख़ाली माण्हू नथो हलाए हा बिल्कुलु माना एब्सोल्यूट आहे हिते गर्मी पवंदी ई पवंदी हींअर इहो हिन जी थधि पई हले हिन वटि हिननि जी जेकी 20 डिग्री आहे 20 डिग्री हले पियो हिननि जी ॿुधां ॾिसो बैंकॉक साईं फैज़ान भाई मोकिलाणी मोकिलाणी माशाल्लाह साईं कुर्बा ॾाढो सुठो लॻो तव्हां महिरबानी तव्हां इलाही ख़िदमत कई साईं फैज़ान भाई जी अपॉइंटमेंट ॾिनी न भाई कुर्बा वरी मुलाक़ात थींदी इंशाल्लाह जज़ाकल्लाह भाई ओके ख़ुदा हाफ़िज़ बाय बाय साईं फैज़ान भाई सां मिलियासीं हाणे वञूं था हाणे जिते मुंहिंजा कुलीग्स रहनि था मां होॾे वञा थो हुन सां मिलणु सुठा शाम जी चांहि हुन सां गॾु पीआं हलूं था हितां खां 30 मिंट परे आहिनि त बाइक आहे त सुख आहे हलो थो हले ऑटोमेटिक बाइक आहे ॿुधां न गियर न छा हलूं था दोस्तनि ते संगत हिन में संगत वेठी आहे ग्रैंड मार्क में वञूं था दोस्तनि सां मिलणु अगरि हिकिड़ो हथु संगत वारो मिली वियो आहे बाक़ी ॿ ॼणा आहिनि यूएई ॿुधो था संगत हिते ICC वुमेन्स क्रिकेट टीम जेकी आहे न उहा हिते रिहाइश पज़ीर अथव साद भाई जे कमरे सां गॾु ग्रैंड मार्क इहो शर्फ हासिल आहे ग्रैंड मार्क होटल में रहनि पिया हाणे आसिफ ते हलूं था तव्हांखे टई संगत वारा ॾेखारियूं था पोइ हिते व्लॉग खे अॼु ख़तमु था कयूं अॼु जो ॾींहुं फैज़ान जो बसि वञूं था आसिफ ते उगाड़ो त न आहे ओए हा पूरो वेठो बा जियो आसिफ जियो असां चऊं था को जहिड़ो थिए त मज़ो थिए कात खंदी ॾिसूं भला छा उछलाई फ्लैश उछलाए अथई अयो हणी छड़ा मरी हाणे आखिरी चांस रत में रात कजान छुरो त रख खीसे में स्नाइपर खणे अथई हणी हिते वेठो हूंदई छा खणे अथई रुगो कच्ची कराएगा सेवा रुगो कच्ची कराएगा मां खेलतो ही ना हाणे जियो समाधान जियो साईं साईं सादा सारे को कुछ करे रंगो भरो साईं आसिफ नुनारी जापानी चाहे कॉफी को काढ़े असांखे कॉफी पिया ठाहिनि स्पेशल नुनारी साहब जी कॉफी संगत इंतज़ार में कॉफी जे हा पिया संगत डिनर जो मूड आहे बुख लगी आहे रेस्टोरेंट ॿ आहिनि संगत ठहे नथी ॿियनि रेस्टोरेंट में हिकिड़ो इब्राहिम बि आहे यमनी कुझु दोस्तनि चयो इब्राहिम ते हलूं कुझु दोस्तनि चयो यमनी ते हलूं त हाणे त कयूं था टास कंदो आसिफ नुनारी साहब कीअं चकर आहे भला हे टे नाला इब्राहिम जा हिकिड़ो यमनी जो ठीकु आहे हलायो केर थो कटे हेक त न कयो थी न हेक न ऑनलाइन आहे इब्राहिम ते गाड़ी घुराई अथई आसिफ बम्बू गाड़ी घुराई अथई वाह साईं टैक्सी घुराई अथई घणो बाइक हलाई हाणे गाॾी में पिया आहियूं हलो इहो रेस्टोरेंट साईं इब्राहिम वाह रश त अथसि हाँ वाह पाकिस्तानी झंडो भी अथसि वाह
लगन मेन्यू डिसाइड थे पियो साईं छा था कयो साईं छा था कयो ही इब्राहिम स्पेशल आहे हिकिड़ी हिननि जी ॿी शनिवारी हा कढ़ाई खाईंदासीं कढ़ाई इंशाल्लाह ओके साईं चले शनिवारी हाफ पहले और वाइट में हाफ ठीक हो गया और उसके अलावा साईं मानी अची विया मानी खाऊं था साईं मानी खे एंजॉय कयूं था ऐं उहे तव्हां सां गॾु खाधे पीते को ॾियो जावे संगत हिते मानी खाधी थी बिल्कुलु मज़ो न आयो इब्राहिम ते त नॉट रिकमेंडेड को टेस्ट न हुअसि कढ़ाई में मज़ो न हो बिल हाई